उत्तर प्रदेश के गोरखपुर जिला में कैंपियरगंज नाम के एगो थाना बा। थाना के लगे एगो छोटा सा गांव बा जोना के मछली वाला गांव बोलल जाला। ओही गांव में एगो महिला कुछ दिन से काफी परेशान रहेली। जब भी परेशानी वो अपना महिला मित्र के बतावेली तो ऊ उनकरा के एगो तांत्रिक के पता बतावेली। महिला भी सोचेली कि एक बार तांत्रिक के देखौला में कोनो बुराई नहीं है। यह सोच के महिला तांत्रिक के पास जाली। ओइजा गइला के बाद उ देखेली कि तांत्रिक के पास अच्छा खासा भीड़ बा, जैसे उनकर भरोसा तांत्रिक पर और बढ़ जाला। हालांकि जब उनकर नंबर आवेला तो तांत्रिक के नज़र महिला पर पड़ेला और उनकर खूबसूरती पर फिदा हो जाला। ओकर नियत खराब हो जाला और तांत्रिक मने मन एगो प्लान बना लेला। महिला के देखते ही तांत्रिक बोलेला कि तू घबरा मत, हम तारा के देखिए कि तारा ऊपर जोन परेशानी बा हम समझ चुकल बानी और ई बहुत बड़ा परेशानी बा, लेकिन हम एकरा के ठीक कर देम। ई सुन के महिला के थोड़ा तसल्ली मिलेला और ऊ कहली कि बाबा तू जौन कहबो हम करेम, बस हमार परेशानी दूर करवा दो। इतने के तो इंतजार रहेला तांत्रिक के। वो तांत्रिक महिला कहला कि तू थोड़ा देर बैठा, हम बाकी लोग के देख लेतनी, ओकरा बाद हम तारा से बात करतनी। थोड़ा देर इंतजार कइला के बाद जब बाकी लोग के तांत्रिक देख लेलन तब सबसे लास्ट में महिला के लगे वापस आवेलन। महिला से कहलन कि देखो तारा ऊपर जोन इतना बड़ा परेशानी बा ई इतना आसानी से ना जाई। एकरा खातिर हमनी के एगो पूजा करे के पड़ी और ऊ पूजा ठीक रात के 12 बजे ही होला। महिला इतना ज्यादा परेशान रहेली कि उनकरा कोनो पाखंड ना लौकेला में। ऊ मान जाली और तैयार हो जाली पूजा खातिर। बाबा उनकरा के दोबारा एगो तारीख देलन और कहलन कि तू रात के 12 बजे हई पीपल के पेड़ जोन बावे सामने एकरे नीचे तारा आवे के बा। महिला तैयार हो जाली और ऊ बतावल तारीख पर वहां पहुंच जाली। जैसे ही महिला पहुंचेली तो तांत्रिक सारा व्यवस्था वहां कर रहेला पूजा के। और पूजा करैला के बाद एगो प्रसाद उनकरा के देला महिला के। महिला प्रसाद खैला के बाद थोड़ा ही देर में बेहोश होखे लागली और उनकरा बेहोशी के तांत्रिक फायदा उठा लेला। हालांकि जब होश आवेला महिला के 3-4 घंटा बाद तो उनकरा ये एहसास जरूर होला कि उनकरा साथे कुछ गलत भइल बा, लेकिन चूंकि तांत्रिक पर भरोसा रहेला इतना तो ऊ ऐसा कुछ ख्याल अपने मन में और ना बढ़े देली। एहिंगा चले लगेला। हर कुछ दिन बाद तांत्रिक उनकरा के पीपल के पास बुलावेला और यह प्रक्रिया दोबारा से करेला। हालांकि महिला ई बात अपना जेठानी से बतावेली कि हम एगो तांत्रिक के लगे जानी। तो ई सुन के वो महिला के जेठानी भी तैयार हो जाली कि हमरो थोड़ा तकलीफ बा, हमू तांत्रिक से दिखावे चाहत। तब फिर का होला कि जेठानी और देवरानी दोनों एक साथ वो तांत्रिक के लगे जाए लगेला। तांत्रिक ई देखला के बाद और खुश हो जाला कि जेठानी तो देवरानी से भी खूबसूरत बाड़ी और उहे प्लान के तहत कि फिर से उनकरा के पूजा के चक्कर में फंसा देला। अब तांत्रिक का करला कि जेठानी के भी एकदम ओहिंगा पीपल के नीचे 12 बजे अभी अकेले बुलावेला और उनकरा साथे भी दुष्कर्म करेला। तांत्रिक दोनों महिला के इतना ज्यादा डरवा के रखेला कि तारा ऊपर जोन परेशानी बा ई और केहू ना हटा पाई, हम ही केवल हटा सकतनी। और यही डर से वो औरत
ओकर सारा बात माने लागल रहेला। हालांकि जब भी उ दुष्कर्म करो तो उनका लोग के बेहोश क के ही करो। तो यही में कुछ दिन बीतेला और वही परिवार के एगो और महिला अपना परेशानी के लेके और अपना देवरानी जेठानी के बात सुन के वो तांत्रिक के लगे उ भी आवेली। तांत्रिक चूंकि अब ओकरा आदत हो गई रहेला और ओकरा अब डर नाम के कोनो चीज ना रह गई रहेला। यही वजह से वो महिला के साथ भी यह सब करे के कोशिश करेला। हालांकि जब तीसरी औरत के उ साथे दुष्कर्म करत रहेला तो बेहोशी के जो दवा रहेला उ असर कम करेला इनकरा पर और इनकरा थोड़ा थोड़ा होश रह जाला। और जब ये अपना देवरानी जेठानी के अगला दिन ये बात बतावेली तो उहो लोग के लागेला कि हमनियों के साथे एकरा मतलब इनका भइल बा। काहे कि इनका लोग का एहसास तो पहले से रहेला, लेकिन ये लोग तांत्रिक पर भरोसा दिखावत रहेला। जब ये बात अब तीनों जनी के पता चल जाला तो ये लोग अपना परिवार के, अपना पति के बात बतावेला कि हमनी के साथे तांत्रिक गलत काम कर दिले बा। जैसे ही बात पति के पता चलेला तो उ लोग तुरंत थाना में जाके शिकायत दर्ज करावे खातिर पुलिस के पास पहुंचेला। हालांकि पुलिस उ तांत्रिक के काफी इज्जत करत रहेला तब तक। तो ई बात जब एगो इतना बड़ा इल्जाम तांत्रिक के ऊपर सुनेला तो वो परिवारे वाला के उल्टा भगा देला। अब परिवार वाला पुलिस से डायरेक्ट तो बहस नहीं कर सकत। तो ये वजह से वो घर के एगो आदमी एगो प्लान बनावेला। वो चोरी छिपे एगो वीडियो बना लेला जौना में बाबा ऐसा गलत काम करत रहेला और वो वीडियो के व्हाट्सएप, फेसबुक और इंस्टा पर शेयर कर देला। एक दो दिन में ही वो पोस्ट लागेला वायरल होके। तो जब डीएमएसपी डीएसपी के कान में ये सब बात पड़ेला कि सोशल मीडिया पे एगो हमनी के शहर के ही एगो वीडियो वायरल हो रहल बा, तब वो लोग परिवार के वापस बुलावेला लो और उनकर जो शिकायत के आधार पर केस दर्ज कर लो। वो केस के आधार पर बाबा के गिरफ्तारी होला। तो जांच में बात बिल्कुल सच साबित होला कि हाँ ऐसा ऐसा बात भइल बा और इहे बाबा के ऊपर सब इल्जाम लागता। हालांकि जब मीडिया सवाल जवाब करले तो डीएसपी योगेंद्र सिंह जवाब दिलन कि पुलिस के कोशिश बा कि जोन भी बाबा गलती कैले बाड़न या फिर जितना लोग के साथे ऐसा काम भइल बा हमनी के उनका लोग के लगे जाता निसन और उनका लोग से ज़्यादा और सबूत इकट्ठा करके बाबा के खिलाफ एगो मजबूत केस बनावे के कोशिश करते निसन। तो तांत्रिक पर जो सारा आरोप लागल रहेला ओके सिद्ध करे खातिर पुलिस जी तोड़ मेहनत करेले। चार्जशीट, मेडिकल रिपोर्ट और बाकी के सबूत इकट्ठा करके तांत्रिक के सजा दिलवाएगी। हालांकि पुलिस अगर पहली बार में ही ये कदम उठा ले रही तो ये वीडियो सोशल मीडिया पर वो परिवार के डालल मजबूरी ना बनित, लेकिन देर से ही सही पुलिस अपन काम बखूबी निभा देलस। तो दोस्त लोग हमार ये कहानी सुनाए के मतलब केहू के दिल दुखाए के ना हो, ना ही केहू के परेशान कइल। ये कहानी के मकसद बा कि हमनी के ऊपर अगर कोनो दिक्कत या तकलीफ आवता तो हमनी के अपना परिवार वाला से ही बातचीत करके, अपना आस पड़ोस में बातचीत करके ओकरा के सुलझाए के कोशिश करे के चाहिए, ना कि ऐसा तांत्रिक बाबा लो से जौन की ज़्यादातर पाखंडी ही साबित होता लो। हालांकि हमने के आजकल सोशल मीडिया पर कितना ऐसा सबूत देख ले बा इंसान, एगो ये कहानी एगो और सबूत बा। तो एक दूसरा के मदद करो लो, एक दूसरा के साथ दलो। ये उम्मीद के साथ आज की कहानी खत्म करते नहीं, मिले तो नहीं तालो से नया कहानी में। शुक्रिया।